जय धर्म दोस्तों, मेरे इस चैनल में सरना धर्म से संबंधित बात होती है। अगर आप इस चैनल में पहली बार आए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें, मोबाइल स्क्रीन में दिखाए गए तरीके से, ताकि हमारी सभी वीडियो आप तक सबसे पहले पहुंच सकें। जय धर्मेश दोस्तों, आज कावगछी श्यामनगर में सुशीला माँ से कुछ बात करने आए हैं। तो माँ, तो ये धर्म में एखन से 13 साल हुए तो आहिस तो ऐसन तो बहुत जगह जाहिस तो बहुत प्रचार कर रहिस। ऐसन कुछ घटना तो के जे रोके में कोशिश कर हो बा कुछ ऐसन कुछ अलौकिक घटना तोर से घट हो जे हम इनके दर्शकों के दिखाए सकबे, बताए सकबे, जनाए सकबे? हाँ, जय धर्मेश। हाँ, हम अथी 13 साल हुआ थे हमारी धर्म में आवल और धर्म प्रचार भी करेले। हम बहुत जगह जगह घूम ही धर्म प्रचार करेले। नेपाल जाए ही बहुत बार, सिलीगुड़ी गेली। ओकर बाद में हम इनकर पश्चिम बंगाल में बहुत जहाँ जहाँ धर्म एखन अथी हुआ थे, सब जगह में हम घूमी। और ये धर्म करते करते हमार 13 साल हुआ थे, 13 साल चला थे अबरी। तो 2010 कर बाद में 2013-14 कर बात लगे, तखन बहुत भरनी भी आवत रहे, बहुत सवाल जवाब आवत रहे। तो रात घड़ी हम बीफे का दिन में बिहानो के चला जाइला और शाम के भी सरना हम जाइला विनती प्रार्थना करेले। सरना के हम अंधार नहीं रखीला, हुआ दिया बत्ती जलैला और हम हुआ विनती प्रार्थना भजन करेला दुइयो साँझ। तो एक दिन बीफे कर दिन ही के तो बिहान घड़ी पूजा कर ली अली और बहुत उपवास करत रही से समय हम, मतलब फल फल हर बीफे के। कभी कभी तो फल भी नहीं खात रही, पानी में केवल रहत रही। निर्जल उपवास। निर्जल उपवास करत रही, बहुत उपवास करत रही हम। शाम के पूजा उजा कर के आए के एक ही बार हम खात रही। ओकर बाद कितना साल ऐसन उपवास किया? उपवास हम फिर भी 5-6 साल कर ली। एक पूरा बिफे के पूरा कुछ? हर बिफे के, हाँ, कुछ नहीं खात रही। तो रात के कुछ? रात घड़ी जैसे रोटी और कोनो मिठाई उठा से खात रही। तो ऐसने बीफे का दिन लगे चाला गिर साँझ घड़ी जात ही, करीबन 7:30 बजत रहे तखन। तो हम किराया घर में रहते रहे। जाए के समय में रास्ता में दोनों साइड में थोड़ा झूठ पड़त रहे और करंट उरेंट कर बिजली कर भी थोड़ा दिक्कत रहे। तो जाए के समय में बहुत कुछ जैसे पहुँचे लगले तो एक ठो गाँव से एकदम जैसे धूला उला फेंका ना, कक्कड़ फेंका ना, लुगड़ी फेंका ना, वैसन फेंके कर आवाज़ अलग। तो हम उके अनदेखा करके चल गेली। जाल का बाद में सरना गेली। अब सरना में विनती प्रार्थना कर के खड़ा है, तखन देखा तो पीछे बाटे एक ठो आदमी लंबा चौड़ा बहुत भयानक हमारे पीछे बाटे खड़ा है। लेकिन हमके हालांकि हम आगे बटे है, हमारे पीछे बाटे हुआ है, लेकिन हमके दिशा थे वो पूरा। भजन का तो अकेले रहले ना और भी साथ? बहुत साथ में रहे, सभे के रहे, बहुत सारा आदमी रही हमीन। तो भजन उजन खत्म होलक, ओकर बाद में खड़ा रही। खड़ा रही तखन देखती चाला से बाहर बगल में, मतलब चाला में नहीं चढ़े, रास्ता में वो खड़ा है एकदम बहुत लंबा चौड़ा आदमी देखे में, लेकिन हम नहीं चिन्हत रही ओके, एकदम भयानक दिखत रहे। तो हम बोले कि शायद केहू ऐसा खड़ा है, केकरो छाए रहे के। लेकिन जैसे घूम के दिखिला तो गायब हो जाएला, फिर इन्हें मुँह के घुमैला तो दिखिला खड़ा है। तो होलक, ओकर बाद में हम विनती प्रार्थना होलक, 8:30-9 बजे थे करीब राति घेरे। तो हम घर जाते तो जाते जाते कुछ दूर गिली। ओकर बाद में हम आगे आगे जाती तो पीछे पीछे देखा तो वो आदमी और आवत है। वही आदमी हमारे पीछे पीछे, हम आगे आगे जाइला तो हम पीछे पीछे हुआ आवेला। महसूस हुआ तो ना? नहीं, महसूस नहीं हुआ। तो हमके पूरा दिशा थे आगे बटे से, मतलब हमार आँख आगे बटे है, लेकिन हमके पीछे बटे हमके पूरा दिखत हुआ आदमी बहुत लंबा। पीछे हमार पीछे बटे आवा थे, हमार पीछे पीछे आवा थे। देखे में भी कैसन है, वो पूरा एकदम लंबा चौड़ा रहे। तो रोके के कोशिश? रोके कर कोनो कोशिश नहीं करलक, कुछ नहीं बोलक, लेकिन खाली पीछे पीछे हमार आवत है। कुछ दूर तक आवल कर बाद में देखत ही ना आगे जाएला ना पीछे जाएला, एकदम हमार पैते पैते हमार पीछे पीछे आवेला। करीबन 3-4 डेग पीछे रहे वो। तो फिर आते आते फिर हम बोला थी, का बात लगे ये, हम कैसन काहे हमारे पीछे आवत है? तब चाला में भी दिखली कि और एखन घर आवत है तो घर में भी, रास्ता में भी हमारे पीछे पीछे आवत है। तखन हम बोला थे कि तो के लगिस, कहाँ से आए? हम तो कहते कुछ नहीं कर ली। तो काहे हमारे पीछे करत इस? हम बोला थी, तो अगर चाला अगर सच्चा है, अगर तो में हिम्मत है तो हमारे आगे बटे आओ। हम धर्म जगह से आवत है, सरना से आवत है, हम पूजा करके विनती प्रार्थना करके आवत है, तो हमारे पीछे पीछे काहे आवत है? तो के लगिस? अगर तोर हिम्मत है तो हमारे आगे बटे आए के आगे बटे खड़ा हो, हमारे पीछे पीछे मत आओ। तो जैसे ऐसा कुछ बोले लगले तो देखा अचानक से गायब हो गया। ओकर बाद में हम घर गेली। घर जाल के बाद में हमके और कुछ ऐसा मतलब खराब भी नहीं लगलक, महसूस भी नहीं हुआ था जे हमारे पीछे पीछे और वो कुछ आवत है। और तो ये मतलब और भी ऐसा ये घटना तो होलो। और भी ऐसा कुछ घटना हुए हो कि मतलब ते पूजा पाठ करत हिस बा सामने से कोई माने कि चला आयो तो कोई दर्शन देलो या फिर कुछ ओकर आवाज तो सुने से खिस कभी भी ऐसा? हाँ, ओके जखन विनती प्रार्थना करेला, पूरा भक्ति से पूजा करेला, तो ओकर आवाज़ बहुत बार हमके सुनाई दे है। एक समय कर बात लगे अथी करा दुर्गा पूजा का समय रहे, तो घर में हम अकेले रही और हमारा आदमी काम जाए रहे, नाइट ड्यूटी रहे और हमार बेटा जाए रहे दशहरा पूजा देखे। तो पूजा देखे गेला तो वो करीबन 11:30 12 बजे थे, वो नहीं आवत है। तो हम झुप झुपाए के निंदा थे। तो अखन ही अचाला मैं का जहाँ स्थान है हमार, हूँ फोटो से आवाज़ आवत है हमके कि हाँ, तो निंदा थी सा तोर बेटा घूमे जाए है तो निंदा थी इस कहेला। कहना हम कहले के आवाज़ करन घर में तो के ना कहे। फिर ऐसा उठ के दिखिला तो फिर आवाज़ बंद हो जाएला। फिर थोड़ा देर और झुप झुपैला निंदैला खाना, फिर उसने आवाज़ आवेला, घर में केहो नहीं के तोर बेटा घूमे जाए है, दशहरा देखे जाए है और तो घर में निंदा आते आराम से कह के कहेला। खाना है तो हमके निंदा नहीं देवेला के लगे। तब जा बाद में हमके पता चला कि उचाला माए रहे। कहले कि बार बार वो आवाज़ आवत है, हमके फोटो से आवाज़ आवत है। तो हमके फोटो के दिस्तार आवत है कि कौन फोटो से, कौन अथी से आवत है चाला माई कर आवाज़। तो ई लेखा हमके आवाज़ देवत रहे चाला माई। हाँ, मतलब जे आवाज देवेला तो ओकर तोहे अकेले सुने से इसलिए ना और आसपास में कोई को भी पता चली, महसूस हुई? नहीं, हमके आवाज़ देवत है, खाली हमें सुने पारबो, दूसरा के को नहीं सुनाई देवे ना, पता भी नहीं चले, महसूस नहीं हुए। हाँ। और बहुत कोई बोले ना कि सामने भगवान बा भूत खड़ा हो जाए तो आदमी डरा जावे ना, अगर चाला हो सामने खड़ा हो जाए तो ऐसा कुछ डर महसूस होतो बा कुछ हो ऐसा? नहीं, ऐसन कुछ महसूस नहीं होवेला। अगर सामने में तो भरनी आवेला तखन बहुत कुछ आवेला। आदमी बोलने बोला ना कि खाली चाला माय आवेला, चाला माय खाली नहीं आवेला। जखन भरनी आवेला तखन और बहुत रकम का चीज़ आवेला। जैसे हम पहले देवता पितर मन के जब पूजा करी, ऊ मन भी आवेला। आई अगर कोनो घर में दुर्गा में तो अगर घरे में घुसे हो जातीस तो घर के सामने अगर गंदा रही तो घर में तो नहीं घुसबे, वो गंदा के सफा करबे तब घुसबे। तो वैसने हम इनका जीव भी, हम इनकर आत्मा भी वैसने है। हम इन विनती प्रार्थना पूजा करते करते हम इन आत्मा के शुद्ध करेला, पवित्र करेला। जखन वो पवित्र करेला तखन चाला माय का सबसे दूसरा चीज भी हम इनकर ऊपरे हावी होवेला। तो से के हम इनके जाने के है, चिन्हे के है, काटे के है, ओके हमके सवाल करे के है, जवाब करे के है कि तो के लागिस, के कब सवरी आए तो के लागिस। तखन चाला माय अगर रही तो चाला माय बोली हम लगे, दूसरा चीज रही तो बोली हम लगे। तखन तो के चीन के तिके छिंड छिन किनार करे के है, जेके हमके के सेवा करे के है। हम अगर चाला माई के सेवा करे तो हमके उके बुलाए के है। ठीक है, चाला माई के तोय लगिस तो तोय हमार शरीर में आ, तोय हमार जीव जान में आ, दूसरा चीज के कभी नहीं आवे दे। बोले के हम इनके सबके छिंड करे के होवेला, किनार करे के होवेला। अच्छा, तो ये धर्म में बहुत दिन से ही, तो ये धर्म में तो क्या मतलब कभी भी कुछ भी तकलीफ, दुख, मतलब और का कुछ मिल हो तो कि कितना कुछ मिल हो, ऐसा कुछ हम इनके बता सकते हैं? हाँ, ये धर्म करल कर बाद में इस समाज में आके हमके बहुत कुछ मिल है। हाल फिलहाल एक बात लगे, हमारे 21 दिन का जखन उपवास मिलक, ओकर आगे हमार बहुत तबीयत खराब रहे। मतलब कुछ खात रहे, पियत रहे तो पेट बहुत लहरत रहे। तो डॉक्टर मना करे रहे खाली पेट न खे रहे के हमके। लेकिन कुछ दिन एक बादे में हमके चाला माई हमके 21 दिन कर उपवास दिला। तखन हम चाला माई के पूछली हम तो हमार तबीयत तो खराब है, हम दवाई मने खैला, तो हम तोर उपवास के कैसे लेबो? डॉक्टर तो मना करे रहे। तखन चाला माई कर आवाज़ आला कि तोर कितनो तबीयत खराब है तो तबीयत के हम ठीक करबो। बहुत प्रेशर हमार डाउन हो जा रहे, एकदम कम हो जा रहे। बैठ के उठत रहे तो माथा चक्कर आवत रहे, कमजोरी एकदम आ जा रहे। लेकिन जखन चाला माई कर उपवास के हम ले लेली, 21 रोज कर लेवल कर बाद में हमन अपने अपने शरीर हमार ठीक हो गेलक। 21 दिन दवाई खात रही ना, कुछ नहीं खात रही, फिर भी हमार शरीर ठीक। ओकर बाद में उपवास खत्म होला। खत्म होला के बाद में भी धर्म काम ले हम एकदम 15 दिन इधर उधर खूब घूमली। ओहो समय में एक सांझ खाली हम खात रही, फिर भी हमारे शरीर में कोई कमजोरी महसूस नहीं होला। तो ई अइसन ओकर चमत्कार है। विश्वास करबे, भक्ति करबे तो चाला माई सब कुछ पूरा करेला। खाली विश्वास होए के चाहिए एकदम। जखन भी सेवा कर, पूजा कर, एकदम पूरा मन से, एकदम तन से, एकदम उक्कर में लीन हो जा, तब तोके कुछ मिली। तो ये ऊपरे ऊपरे खाली आदमी दिखा वाले करबे तो कुछ नहीं मिली। तो संदेश कुछ देवे सकबे हम इनकर? हाँ, हम यही संदेश देबो कि जितने भी हमार भाई बहन मने हैं, माए बाप मने हैं, एक समय हमिन भी बोलत रही कि धर्म का लगे, धर्म का लगे होले। हमिन बोलत रही कि हमिन का तो माए बाप मने बताबे नहीं कर रहे हमिन का धर्म का लगे, कहाँ पूजा करे के चाहिए, कहाँ जाए के चाहिए, कहाँ हमन का नेग लगे, नियम लगे। इतना तक कि भेलवा फड़ी कर बारे में भी हमके पता नहीं रहे। तो पूजा के बारे में हमके कुछ जानकारी नहीं रहे। तो हम इन तखन माए बाप मन के हम इन दोष देवत रहे कि माए बाप मने हम इनके नहीं बताले शुरुआत से, तो हम इन कैसे जानब? तो हम बोले खोजबा हमार भाई बहन माए बाप मन के सबके कि हमिन जो गलती कर ली, हमिन कर माए बाप मन जे गलती कर ले, से गलती हमिन के नाखे दोहराए। से ले हमिन के घर का छुआ पुता मन के सबके बताए के चाहिए, बताए के जरूरी है कि हम इनका पूजा का लगे, हम इनके कहाँ पूजा करे के जाए के चाहिए, उनके नेक नियम का लगे, हम इनकर संस्कृति का लगे, हम इनकर रीति रिवाज का लगे, हम इनके कौन रास्ता में हिटे के चाहिए, से मन के हम इनके एखने से बताए के चाहिए। तब कल ओहो मने ई सवाल नहीं करे पारबे, नहीं बोलबे कि हम इनकर माए बाप मने हम इनके नहीं बताले। तो हम इनके ये बताए के बहुत जरूरी है, बहुत सिखाए के जरूरी है। चाला अड्डा में लेके खाए, धार्मिक अड्डा में लेके खाए, समाज के संगे उठे के बैठे के, तब ही धर्म के जानबे, तब ही समाज के जानबे कि हमार धर्म का लगे, हमार समाज का लगे। ऐसे अगर हम छुआ के कहीं लेगबे नहीं करब तो छुआ मन कैसे जानबे? कहीं अगर केहू पूछ लेबे कि तोर बाबू तोन कौन धर्म है के, तोर धर्म का है के, तो कहाँ पूजा करला, तू इनका बोलबा कि मंदिर में करे जैला, कि मस्जिद में जैला, कि गिरदा जैला, कि गुरुद्वारा जैला? तू इन थोड़ी बोलबा। तखन तू जानबे नहीं करबा तो तू का बोलबा? से ले हम इनके जाने के बहुत जरूरी है कि हम इनका धर्म अड्डा के का बोला, जहाँ हम इन पूजा करे जैला, हुआ के उके हम इनका कहला, हुआ हम इनके सरना बोलीला। हम इनके चाला अड्डा है के सरना में हम इनके पूजा होवेला खुला आसमान के नीचे। काले प्रकृति के केहो अटकाए के हम इन घर के भीतरे नहीं रख सकीला। हाँ, तो जय धर्म दोस्तों और बोल।